ॾिठो मुराद हिकु सपनो कयूं बेसेर जन्नत जो ॾिठो मुराद हिकु सपनो कयूं बेसेर जन्नत जो जिते हिकु पोढ़ड़ो माण्हू उदासीअ जे आलम में जॾहिं हुन खां पुछां कई सबब चाहे उदासीअ जो हिते हर कोई ख़ुशि आहे अवां छो गमज़दा आहियो करे आलियूं अखियूं थधिड़ो भरे हिकु साह फरमान किथां वणंदी मूंखे जन्नत ऐं जन्नत जो थधो हीरो मुंहिंजी जन्नत जो जंहिंखे दोज़ख बनायो वियो जिते पख्तून पंजाबी बिहारी बर्मी बंगाली लुटेरनि जो तसल्लुत आहे मुंहिंजा माण्हू ग़ुलामीअ में उन्हनि जा छाड़ता कुत्ता वॾेरा पीर बणिजी पिया लुटींदा था रहनि जेके वसीला मुंहिंजी नगरीअ जा हो मथा पंजाब जा शिकरा बनाए छावणियूं वेठा उन्हनि जे टार चरसेलनि जूं जंजीरूं थियूं रंधाणियूं समीउल्लाह कल्होड़े जहिड़ा कई पुठा कर जिते मुमताज़ जहिड़नि खे बमनि सां थो वञे मारियो जिते जे ज़ुल्फ़कारनि जा मिलनि था चिचड़ी अल्लाह शाह जिते माजिद ऐं बाबर खे जवानीअ में वियो साड़ियो जिते हो कुर्बान खुहावड़ रूपलो नादर नूरुल्लाह जिते मुज़फ़र भुट्टो भी कत्ल पैदो थींदो जॾहिं आवाज़ ही ओरे थियो ख़ामोश हुजूं तॾहिं हुन खां पुछां मुंबई अव्हां जो नाम छा आहे चयाईं सिंध जो फर्ज़ंद मां जीए मुसैयद हां चयाई बच्चा मुझो नियापो को मखे ॾिज तूं चयाई को मखे चइजां सुम्हण छॾियो उथो हाणी कबीलाई फसादनि में न मारियो सिंध जा सूर गिरोहनि में न वञिजो पाण खे हिकु क़ौम थी ॾसियो मुलाणनि मज़हबनि जे साज़िशुनि जो थियो मतां हिसो पंहिंजे हक़नि वठण जे लाइ न हरगिज़ झोलियूं फैलायो करे वेढ़ा धारियुनि सां छिनी सभु हक़ कयो हासिल इन्हेला सिर घुरे सिंधड़ी त सिर वारे ॾिजो आसिफ़ अथव मेहरान जी पारत मुंहिंजे मेहरान जी पारत इहे जीअं मुसैयद जा लफ़्ज़ ॿुधंदे सुजाॻी थी बड़ा ज़हन में गूंजो अथव मेहरान जी पारत सैयद तुंहिंजो सनम से जीअं तुंहिंजी सिंध वसे सजण ॾिसे दुश्मन ॾिसे सजण ॾिसे दुश्मन ॾिसे सैयद तुंहिंजो सनम से जीअं तुंहिंजी सिंध वसे सजण ॾिसे दुश्मन ॾिसे सैयद तुंहिंजो सनम से सजण तुंहिंजी सिंध वसे जीअं तुंहिंजो सजन से दुश्मन मुझसे
लक्ष्मण